पागल मानावा एह जवार के श्रोता समाज की अब चलिए चाचा के नाम पर कुछ भजन कीर्तन गाओ जाए। हे कन्यू के मास्टर ने बढ़ाती हिंदी से सुनाओ, खाली हिंदी से सुनाता। आज वो महान आत्मा हमने के बीच से चल गई और उत्सव और महोत्सव दोनों संगे संगे लागल बा। सीटिया मारल छोड़ दी। हाँ कैथोलिया के बरम से कहीं जे बरम बाबा हमारे सीटी बंद कर दी। आज हमने के बीच से गार्जियन चल गए। बाग बगीचा फुलवारी लगा के बेटा पतो भाई परिवार सबके आशीर्वाद देके यह दुनिया के सच्चाई बा कि एक दिन सबकरा घरे ई सब जग होखे के बाद और दुनिया के सबसे उत्तम जग या जाना जग में रुआ आइल बानी जाना के ब्रह्मभोज कहल जाला। इतना पवित्र कोनो जग नहीं है और सच्चाई के जग कि सबकरा संग एक दिन जग होखे के बाद ऐसे लोग लोकाचार में कह देला जे जादू जी हम ना जब तनी रुआइया माफ करे शादी कइले बानी कन्यादान देले बानी घर भोज कइले बानी काहे ना खइबो आ तारा बाबूजी में के खाई सब कम हो गइल बा वोल्टेज के कमी से वो के परेशानी बा। हेलो हेलो ठीक बाबा तो जान ली कन्यादान रहुआ करे के बेगर श्राद्ध के बे पिंडदान कइले बे मंत्री पूजा कइले कन्यादान ना होला। आ मंत्री पूजा माने पिंडदान हो। सदिया में भी ई काम होला लेकिन ई काम में सदिया के काम ना होला। ऐसे वो चाचा के मीन के बढ़ा कर रखी बाकी सब घटा दी ठीक बा लेकिन मीन में कहीं से दी। वो चाचा के बेटा पतो से यह निवेदन करो माई बाप के सेवा ना करी ओ बेटा के जियल आ कुत्ता के जियल बराबर है। राम लखन के जोड़ी रल दुन भाई आई देखी शक्ति स्वरूपा जय हो बाबू बाबू हमार खूब बन रहे सबे वहाँ के आशीर्वाद रुआ लोग के खूब मिलत रहे और खूब दिल से प्रणाम करत रहे के बा आगे बढ़त रहे के बा। जय जय फिर हमारा चेला अनिल कुमार बाबू 100 रुपया सने हार्दिक अभिनंदन बा। तजाली अब तनी भगवान के चर्चा पर ध्यान दी। आदमी के मर गईला पर भगवान के कीर्तन जरूर करावे के चाहे। ऐसे भगवान प्रसन्न रहले वो आत्मा जन गईल बा 40 योजन तक पैदल वो आत्मा दौड़ल हुई। वो आत्मा के रुआ चिंता कइले बानी अरे वाह शरम में बानी वो आत्मा कितना जंगल झाड़ कितना काट कूस पार कइला के बाद पहुंचल हो। 40 योजन पैदल चलला ये आत्मा निकल के। 40 योजन कितना को होला तो जानते बानी 1 योजन के 400 कोस होला। अब 40 योजन कोली 4 से गुणा इतना पैदल चलला के बाद एगो पुत नाम के नरक मिलेला। वही जाके आत्मा खड़ा हो जाला कि हमरा परिवार के केहुआई तो मदद करी। तब परिवार के जे भी भाई बा बंधु बा बेटा बा नाती बा पोता बा पटीदार बा उजी जाके सहायता करला।
काय कि पुत्र वही है जो बाप महतारी को उद्धार करे और अटक गई हो जाकर नैया तो पुत्र खे के पार करे। ऐसा तो लिखल बा आदमी के मर गए पर वही के ना हमरो ग्रंथ में लिखल बा। आई बेंजू मास्टर बड़े केने गइले मुस्लिम जी इकरो कुरान में लिखल बा आदमी के मर गइला पर आंसू गिरवला से जे मरल बानू ई जितने नाक से पानी गिरेला आ जेकने आंख से पानी गिरेला वो आत्मा के पिए के पड़ला। आत्मा के लागेले भगवान सताव के हो नवरपुर के लोग काहे रोता जादू लोग काहे रोता हम की कर काल ले ले बानी के लोग रोता भेजनी तो सोहर आई अपन धन बुला लेनी तो हमरा के लोग कहता जे भगवान नहीं मना कइले काके के कर्जा ले बता देबा ना के खेत जोतले बड़ तो दखली कर लेबो के किराए पर मकान ले बड़ तो मकान न छोड़बो। ढप ढप करत औरे मिट्टी भर लाली मीट गोली कर हल ऐसे भगवान के खुश करे के बात आत्मा के नाम पर कीर्तन जरूर सुने के चाहिए। आज के 15 दिन पहले आज के ठीक 15 दिन पहले वहां के रुआ देखले रहनी देखत रहनी बतियावत रहनी उहो के रुआ के देखत रहनी अधिकी 15 दिन के बाद शरीर का हो गई न चिट्ठी न संदेश न जाने कौन देश वो तो चले गए। अरे तोता छोड़ के खोता छोड़ के तो तारे परइले ए रामा का हवा अरे खोता छोड़ के तो तारे परइले ए रामा का हवा खोता छोड़ के तो तारे परइले ए रामा का हवा तोता के चचाई है काम बा आज तक ले सब तरह से धोखे देले बा ई जब जब आवेला निकल के भागेला दूसरा खोता में जाके निवास करेला और वहू खोतवा के आग से जरा के दूसरा महल में डूब जाला। वहां के गोइल बानी तो दुनिया से गोइल बानी ना आजो बानी आजो हमने के बीच में बानी लेकिन अभी पता न के जे कौना रूप में बानी कहीं के मर के जाला ना ये दुनिया से न के मरल बा आ न के नरक में पड़ल बा। एक आदमी कह देता जे मरल होके जितना लोग मर गइल बा शादी बियाह होला तो ओकरा घर के लोग पीतर ने उतेला कि सब मरल लोग आ जाओ मदद करे के बा पीतर के बुलाओ जाला। अगर मर जाए तो पीतर पक्ष आ पीतर के न्योता दिया और के स्वर्ग में ना जाला तो नरक में बताइए एक आदमी कोई लोग दुनिया से जातना लोग मर गइल बा इहे लिखल जाला जे स्वर्गीय फलाना आज ले कहीं पढ़ले बानी नरकीय चिलाना
हाय मालिक इतना अनमोल संपत्ति नरक में जाई सारा नीमन बाउरे जी पूछ के धो के आ स्वच्छ इंजन लेके चल जाला बाउर लोग करे स्थान में जगह नहीं है ई जब जब आवेला तोता तनाया बनावे खोता जब जब आवेला ई तोता नया बनावे खोता जब जब आवेला तोता नया बनावे खोता देखी खोता का नाम रलो कौन यादव स्वर्गीय लालजी यादव वो खोता का नाम रलो देखी बदल दे अब खोताबा अरे खोता योगिया में जरी गईले राम कहवा गईले खोता योगिया में जरी गईले राम कहवा गईले जब तक बावे तोता तो गह गह करत बा खोता जब तक बावे तोता जब तक बावे तोता गह गह करत बा खोता जबले तोता बताए काका ए बाबा ए भैया ए पापा आज यहाँ निकल जाता था कि मम्मी पापा कहे के तैयार नहीं थे जे जाता थे अरे खोता देखी लोगा माघी नईले राम कहवा खोता देखी लोगा खोता देखी लोगा माघी नईले राम कभी कहतर के रे तोता अब ऐसन वीआईपी खोता ना मिली ऐसे में कुछ नीमन कल ना तो फिर खोता भेटाए वाला श्री प्रभंस जादू जी 100 रुपया दिल बनी पूरा जादू समाज के दिल से अभिनंदन स्वागत प्रणाम आवेला नया साल खातिर पूरा जादू समाज के बहुत ढेर सारा शुभकामना किया हो तोता सुख आनंद एमे सुख आनंद दोनों मिलता देखो बनावे वाला का बनोले भाई देख के आई आगो ही दुगो हेडलाइट काहे लगोलो काहे ने में से को बैक लाइट लगा देलो उ जानत रहे जे इंसान आगे ना बढ़ी आगे देखी जे लाल लौकता त पिछला के जे भाग यार ने हरियर लौकता भाई तान के कहीं जाई ना आई साइड में दुगो साउंड बॉक्स काहे लगोलो मॉनिटर हो
एकरे से बैलेंस मिलेला। अच्छा हेने से सुनल जाई, हेने से बोलल जाई। ऐसे लगोले बा आई नाक देखी जब जानत रहे जे में भोजन करे के बा त हे ही जी पोटा गिरे के रहे हेने लगा दी तेने बह के चल जाई। लेकिन काहे लगोले बा देखी इंजीनियर के कमाल एजीए से बैठौले बा कि चेकर हो एमे जाए से पहले इंक्वायरी ले ली कि माल आज के हो की काल आना तो गोबरो खा जाए ये सब फेंके के पहले ही सूंघ लेता जी क्वेश्चन चीज हो हैं झूठ बात कोनी है ना ना झूठ ना नु ता इस सुंदर तन मिलल बा भगवान के नाम लेबे खातिर मोहब्बत और प्रेम करे खातिर ना आई लव यू बोले खातिर ना इना जे कोनो ऑपरेटर के लेके भाग जाए सीमा हैदर बन जा बियाह खातिर खानदान के डुबा दो तोरा के से कहतनी कि तोरे किया के होवे गंजुआ बियाह नसुल्ला हवा से बियाह के ले बियाह कहे तो बोल तुम नु नसुल्ला हवा से बियाह जाके पाकिस्तान में कइलो कौन फायदा भइल एगो जी हिंदुस्तान के मर्द निमन ना लगल ये पाकिस्तान चल गए ओकरे जब यहीं करे तो गोपाल के जिला आ जाए एक से काल बछरू भेटा जेते पाकिस्तान में गेले के का जरूरत रहे अब हेहू ले निमन नसुल्लाह बाड़े श्री दिनेश कुमार यादव जी 500 रुपया दिला बानी उस चाचा के नाम पर दिनेश बाबू का अभिनंदन स्वागत प्रणाम और चाचा जी के प्रणाम करता हूं। तया हो तो ता सुख आनंद एमे सुख आनंद दोनों मिलता आ तब परमानंद के नाम मिल जाते ही मिलल बेकार न बा ए नकिया में है एगो में गरम हवा देला एगो में ठंडा घिचन माइनस प्लस अब माइनस प्लस के तार जब सट जाला तब ब्रह्म के ज्ञान हो जाला यही तार के सटा देवे के बा अब भगवान के भजन कर लो जितना दी चौबू उतना दी जी जेबू कब अते श्वास के रोक देबू लेकिन रोकबू तू तो जन मोरिए जेबी ता आहो तोता सुखानंदन एक होता में न कोइला भजन आहो तोता सुखानंदन होता में न कोइला भजन आहो तोता हरिहर यादव हुसैनपुर समधी भाई सुमेरपुर हरिहर भाई हुसैनपुर असमधी सुमेरपुर बाप रे जोड़ी देखो बाहर विजयपुर सुमेरपुर दोनों दोनों आदमी का अभिनंदन करता है किया हो तो सुख नंदन एक होता में न कोइला भजन आहो तो सुख नंदन होता में न कोइला भजन आहो तो सुख नंदन होता में न कोइला भजन आहो तो सुख नंदन होता में न कोइला भजन। अब की पर ये मानो चुक गई तो जानता नहीं अब दशा का हुई अरे आवागमन में फंसी गईला एरा में कहवा गईला भैया उमेश यादव जी बरम बाबा के नाम पर कैथोलिया के बरम बाबा 51 रुपया दलवानी बाबा से निवेदन शुभकामना करते फिर हमारा दिनेश भैया पुरस्कार दे काहे इतना कोकिया उतर ये मर्दवा ए बर्मा भाई तार साउंडवा इतना कोकियाता तार मौगी कितना कोकिया थे वो कतना गैस बनावत हो
यही सब भगवान के चर्चा में आ जाए। आज श्राद्ध मृतलोक में काहे होला? कठलिया के ब्रह्म बाबा की आखिर श्राद्ध मृतलोक में काहे होला? रावण के जब चलती भइल वर्मा भाई, तो सबसे पहले श्राद्ध पर प्रतिबंध लगा देलो कि दुनिया में कहीं श्राद्ध ना हो, केहू के मुअला पर कौन पंडित जी भोजन ना करी है। बताई तो कतना अत्याचारी रहे, आज कतना बाबा जी खैला भी न मर जाते। हम काहे के मरते, हम तो गिरी बाबा है, हम पंडित जी थोड़ी है। पंडित जी लोग के कहा मजाल बा शिव जी के मंदिर में ढूक के, हम तो शिव जी के मुड़ियों पर के पैसा उठा के खा जाए। हमरे के इंटरनेशनल भीख मांगा बनोले बड़े, कोई का भी पैसा खा सकते हैं ना। बरम बहुत सही दिल बने में कौन दो राय नहीं। तजबे अनाउंस कर दिलस कि केहू पंडित जी केहू के मरला पर ना खाई। अब अयोध्या में राम जी के जन्म होखे के रहे,